धन गुरुदेव जी, जहाँ दियो नाम तत्सार। धुर ते बंदन राम जी, जहाँ मेट्या भरम विकार। धिर ते बंदन सब संत जन, अनंत कोट जन-सार। जिनकी पद रज परसतां, हंस उतर जल पार। ऐसा भेद बताजो सिमरथ गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष झेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गावन काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पति राया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझ दर्श दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ मुझ सझे न काहीं, शरणागत सुखराम के हर मिलियो मुझ माहीं। सभां ने राम राम। सतगुरु जी महाराज री सत्ता अगाध सत्ता है, जिणरो कोई नाप तोल नहीं है। सीमा में बांधणी चावे तो बा सीमा में बंधे कोनी। तो महाराज केवे है, वा सतगुरु जी महाराज री सत्ता कोई शिष्य रे मायने जागृत हो जावे तो उणने अगम देश री प्राप्ति हो जावे। सतगुरु सत्ता न वरणी जाही, सो बण धान बानगी माही। तो सतगुरुदेव समझावे, सतगुरु जी महाराज री सत्ता रो बखान कोई भी नर नारी रे बस री बात कोनी है, बस री बात नहीं है, बस री बात नहीं है। जिण तरह 100 मण धान री ढेरी है, उणने बेचणी चावे तो उणने पूरी री पूरी उठाई ने लाए नहीं बताई जावे, सैंपल रूप में बतावे है। इणी तरह सतगुरु जी महाराज री सत्ता रो बखान, वा सत्ता कोई भी संत बतावे तो एक सैंपल रूप में बतावे, पूरी नहीं बता सके, सैंपल रूप में बतावे। तो महाराज केवे, सतगुरु सत्ता शीश में आवे, अगम देश हंसा चल जावे। वा सतगुरु जी महाराज री सत्ता कोई शिष्य रे मायने प्रगट हुई जावे तो उण शिष्य ने अगम देश री प्राप्ति हुई जावे। ऐसो सतगुरु जी महाराज रो पराक्रम है। जिण तरह संसार रा कई तरह रा दृष्टांत दे और इण प्राणी ने समझावे महाराज, जिण तरह चुगे चकोर चंद्र मुख जोवे, शीतल अग्नि किसी विध होवे। अरे चकोर पक्षी रेवे, चकोर पक्षी, वो जीमे कई है, उणरो भोजन कई है, एक अग्नि है उणरो भोजन। अग्नि वो जीमे है, चूर्ण करे है, पण उणने अग्नि क्यों नहीं संतावे कि वो हर टेम अग्नि रो चुजो तो करे, पण उणरो ध्यान कठे रेवे? चंद्रमा रा मायने रेवे। चंद्रमा रा मायने अमृत रो वास है, ई वास्ते उणने चकोर पक्षी ने वा अग्नि संतावे कोनी, जलावे कोनी। तो इणी तरह आपां कर्मी जीव हां, महापापी हूं पापी हां, अगर वा सत्ता जागृत रही जावे, उणी तरफ ध्यान रहे उण साधु प्राणी रो, तो वा जलावे कोनी, अगम देश री प्राप्ति कराई देवे, उण मायने सत्ता मायने गुण है। कि शशि के अमृत बसे शरीरा, सांचा गुरु चंद्रा मणि हीरा। इणी तरह वे सतगुरु जी महाराज खास चंद्रामणि हीरे री तरह है। चंद्रामणि हीरो कोई ने प्राप्त रह जावे तो वो जिण टेम रा मायने पूर्णमासी री रात रे मायने कोई कने भी है वो चौक रे मायने हीरो धर देवे और उण हीरा रा आगती पागती खोटा हीरा रख देवे, काच रा टुकड़ा रख देवे, नकली हीरा रख देवे, तो जो चंद्रमा री लो पड़े उण माथे, उण मायनूं वापिस किरण फूटे। हीरा रा मायनूं, चंद्रमणि हीरा मूं जो जितना भी नकली हीरा पास में बैठा है, धरियोड़ा है, सबां रा मायने वो गुण आ जावे। तो इणी तरह सतगुरु जी महाराज री शरण में चलियो जावे, तो जो वेणा मायने पराक्रम है, सत्ता है, वो ही पराक्रम शिष्य रे मायने जागृत रह जावे। जिण देश रे मायने सतगुरु जी महाराज जावे पहुंचे, उण देश रे मायने उण शिष्य ने भी पहुंचाई देवे। ओ पराक्रम है। महाराज केवे के आप अमोलक और बणावे, दीपक राग दीप जग जावे। अरे महाराज फरमावे, संसार मायने क्षेत्र री रागां है, वेणी सबां री रागां रो गुण न्यारो न्यारो है। कोई दीपक राग गावणी जाणे है, तो उणो दीपक कीकर जग जावे, क्योंकि उणे सिद्धाई करियोड़ी रेवे, साधना करियोड़ी रेवे। तो ई वास्ते वो दीपक राग जोवण आलो दीपक ने बिना तूली वो जोई सके। तो महाराज केवे तो गुण है भाई, वो पराक्रम है संसार मायने। इणी तरह शिष्य कितो भी करणी रो हीन है, वो कदे ना तो सेवा करी, ना पूजा करी, ना यज्ञ करियो, ना तीर्था माथे गयो, और वो शिष्य सतगुरु जी महाराज री शरण धारण कर लेवे, तो उणे अगम देश री प्राप्ति सतगुरु जी महाराज कराई देवे। ऐसो पराक्रम सतगुरु रे मायने है। यूं शिष्य कोई करणी का हीणा, आप समान करे परवीणा। आपरे समान परवीन कर देवे, परवीन कर देवे, ऐसी सतगुरु जी महाराज री सत्ता है। तो महाराज फरमावे है कि दिन दिन जारी सफल कमाई, जा संगत सतगुरु की पाई। अरे वेणी कमाई ने दिन है, वेणी सांसा रूपी पूंजी रे धन है जको, वेने भी दिन है। दिन दिन जारी सफल कमाई, जा संगत सतगुरु की पाई। जो सतगुरु जी महाराज री सत्ता, सतगुरु जी महाराज री संगत कर ली है, संगत प्राप्त हुई है, वे नर नारियां ने दिन दिन है, दिन है, दिन है। तो जिण तरह किण प्रकार के उड़े उड़े भुजंग चंदन वन जावे, यूं शिष तन की तपत बुझावे। अरे सरप है सरप, वो इत्ता जीवां री हत्या करे, इत्ता जीवां ने वो जीमे है, कीड़ा मकोड़ा सबां ने खावे, उणो भोजन है। तो जिण टेम रा मायने उणी उम्र रह जावे काफी बहुत ज्यादा, उण टेम रा घसीटता घसीटता छोटो रह जावे, उणे पांखड़ा आ जावे। उणे पांखड़ा आवता ही वो उड़े और जो मल्याद चंदन है उठे जाए ने वो उणे लिपटे, लिपटे तो उणी जितनी भी जाला है लागोड़ी, वे जाला उणी खत्म हो जावे है। इणी तरह महाराज केवे है, यूं शिष तन की तपत बुझावे। अरे सतगुरु जी महाराज री शरण चल्यो जावे वो साधक, वो सिमरन करण आलो, नीचा नीचा कर्म करण आलो, तो उणी तपत कठे बुझे है? सतगुरु जी महाराज री शरण में जाणा सूं वो तपत उणी जितनी भी है तपत बुझ जावे, शांति आ जावे। ऐसो सतगुरु जी महाराज री सत्ता रा मायने पराक्रम है। के अंग ज्वाला व्यापे नहीं कोई, यूं संगत सतगुरु की होई। अरे अंग रे जाला फिर बाद में उणे प्राणी ने नी संतावे। क्यों नी संतावे? कि वो सतगुरु जी महाराज ने संग कर लियो, संगत कर ली, ई वास्ते अंग री जाला उणे शांत रह जावे, संतावे कोनी। तो महाराज संसार रो दृष्टांत देने समझावे है कि जड़ी सजीवन जीव जिवाया, क्या करनी मुर्दे कर आया। अरे सजीवनी जड़ी रेवे, सजीवनी जड़ी, हवा रा पराक्रम उठे वा, और मुर्दो पड़ियो है, उण मुर्दा रा मुंडा रा मायने अगर वा सजीवनी जड़ी पड़ जावे, उणे पछे मुर्दो नी रेवे, वो सजीवन रह जावे, जीवतो रह जावे। वो पराक्रम की में है? वो पराक्रम सजीवनी जड़ी रे मायने है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, अरे मुर्दा मुर्दो प्राणी जो सतगुरु जी महाराज री शरण धारण कर लेवे और इण सत्ता ने जागृत कर लेवे, तो महाराज के वो मुर्दो नी रेवे, उणे मायने चेतना आ जावे और राम जी महाराज री भक्ति रे मायने लाग जावे। ऐसो सतगुरु जी महाराज रो पराक्रम है। तो महाराज कांई समझावे, आ सतगुरु जी महाराज री सत्ता, अमर करे अमीर रस पावे, यूं सतगुरु की सत्ता कहावे। अरे अमर पद री प्राप्ति कराई देवे। किण तरह अमर पद री प्राप्ति कराई देवे? क्या सुकृत मुर्दे कीवी, मिली सजीवन आय। सुखराम जो जीवे नहीं, तो बिलख जड़ी को जाय। अगर वा सजीवनी जड़ी मुर्दा ने जिंदो नी करे, तो उनो बिड़द चलियो जावे, उने सजीवनी जड़ी कुण केवे है? इणी तरह सतगुरु जी महाराज री शरण धारण करना सूं उण मुर्दा रो मुर्दा री तरह है जीव, इणी तरह वो जागृत नी रेवे, उने मोक्ष पद री प्राप्ति नी रेवे, तो सतगुरु जी महाराज रो शरणो किने केवे भाई? वे सतगुरु महाराज है ही कोनी। अगर वो जिंदो नी करे तो वा सजीवनी नहीं है। इणी तरह सजीवनी जड़ी है, वा भी अपनो बिड़द नी जावण दे, तो महापुरुष सतपुरुषां रो ज्ञान है। इण भक्ति रे मायने ऐसो पराक्रम है के पारस का सुण पराक्रम भाई, लोह परस कंचन होई जाई। अरे सतगुरुदेव समझावे है, अरे पारस रो कांई पराक्रम है? संसार रो जितो भी धातु है, लोड़ो है, उने लोड़ा रे पारस अड़ाई देवे, फिर वो लोड़ो नी रेवे, वो सोनो रे जावे, सोनो। और सोना रे काट कोनी लागे। सोना रे काट लागतो देखियो कईं, हैं? उने फिर काट नी लागे। इणी तरह जो प्राणी सतगुरु जी महाराज री शरण में चलियो जावे, वेने रेगड़ को लागे, वे जो भक्ति रो भेद बतावे, तो फिर 84 रो रोग है उने नी लागे, 84 रो काट उण प्राणी रे नहीं लागे। पारस का सुण पराक्रम भाई, लोह परस कंचन होई जाई। बोरूं काट न लागे कोई, ओ पराक्रम सतगुरु में होई। ओ पराक्रम सतगुरु जी महाराज रे मायने है। कलवृक्ष पूरे मन की आशा, यूं सतगुरु है सुख की रासा। अरे कलवृक्ष रेवे कलवृक्ष, वो मन री कामना पूरी कर देवे। जो भी कलवृक्ष रे नीचे जाए और कामना करे है, उणी कामना पूरी रे जावे। ऐसो कलवृक्ष रे मायने गुण है, उणी आशावां री पूर्ति रे जावे। इणी तरह सतगुरु जी महाराज री शरण में चलियो जावे, तो महाराज के उने भी जो अनंत ही सुख है, जो सुख टूटण वाला कोनी है, उण सुखां री प्राप्ति रे जावे। ऐसो सतगुरु जी महाराज री सत्ता रो पराक्रम है। तो सतगुरुदेव समझावे है, चित राम नीची जां फल पावे, यूं सतगुरु निज नाम बतावे। अरे चित्रामणी रेवे चित्रामणी, उणो चिंतन करना सूं फलां री प्राप्ति रे जावे है। इणी तरह सतगुरु जी महाराज जो निज नाम प्राप्त करावे है, सतनाम प्राप्त करावे है, उणां जन्म मरण मिट जावे। तो ई वास्ते ज्यों झुरा काल जम को डर भागे, जे निज नाम शीश में जागे। अरे महाराज फरमावे, जिणां कने चित्रामणी री तरह ओ जो साधन है, सतशब्द है, ओ जिणां मायने प्रगट रे जावे, तो उने जन्म ने मरण रो डर खत्म रे जावे। जन्मे मरे कोनी, जे निज नाम शीश में जागे। अगर उण शीश रे मायने निज नाम री जागृति रे जावे। तो महाराज कांई समझावे है, सतगुरु सत्ता कही नहीं जावे। महाराज के सतगुरु जी सत्ता रो बखान कर नी सकूं, इतनी जबरदस्त है वा। जिण तरह नगपंखी हीरा निपजावे। अरे समुद्र मायने एक पक्षी रेवे पक्षी, जिणे नग पक्षी केवे है। वो कईं कोई समय रेवे, उण टेम रा मायने वो समुद्र किनारे आवे। किनारे आवे जणे जो समुद्र रे पास रे मायने नर नारी रेवण वाला है, वेने जाणकारी है, तो वे जठे वो बैठे आईने वठे रखोड़ो बिछाई देवे। वठे आईने वो पांखड़ा हलावे तो कोई ने माथे बूंदां गिरियोड़ी है, वे नगपंखी बण जावे, अमोलक हीरा बण जावे। तो महाराज कांई समझावे है, ओ इचरज मानो मत कोई, कीट पलट भंवरा किम होई। हे म्हारा भायां, ए जो मैं दृष्टांत बताया हूँ, ए थाने देखियोड़ा कोनी, पण थाने जो देखियोड़ी चीज है, वो थाने बताऊं मैं। के कीट पलट भंवरा किम होई। अरे भंवरो रेवे भंवरो, लट ने उठावे लट ने, उठाय पर उणने अपणो घोंसलो है, उणा मायने बंद करे और उणने मंत्र सुणावे, भी भी करे, वो मंत्र सुणावे, वो भंवरो रेने उड़ जावे। ओ पराक्रम सतगुरु जी महाराज रे मायने है। देख लीजो कठे है, लागे के लागे है, तो उणने वो भंवरो की तरह जावे। वो इचरज तो था, दूजी तो इचरज है भाई, क्योंकि देखियोड़ी कोनी, पण वो तो थाने देखियोड़ो है, था देख लीजो। अमर विमान शीश चल आवे, पांचूं ज्ञान गैब का पावे। अरे अमर विमान, अमर विमान किने केवे? इण सबद ने केवे, इण कुदरत कला ने केवे, इण नए अक्षर ने केवे। मिसलाल जी, अमर विमान, बैठिया? बैठिया, हाँ? सत शब्द है। हाँ, हाँ, मैं देखियो कई टाइम। सत शब्द है, मैं कह दिया ना, सत शब्द है। तो महाराज कई केवे, वो सत शब्द खंड पिंड ब्रह्मांड रो छेदन करन अंदर में चलियो जावे। अमर विमान शीश चले आवे, पांचों ज्ञान गैब का पावे। वो पांचवो ज्ञान केवली ज्ञान, वो गेबो है गेबो, थाणा मायने आ जावे। यूं सत सतगुरु की भाई, ई वास्ते महाराज फरमावे, इणी तरह आ सतगुरु जी महाराज री सत्ता है, थाने भी खंड पिंड ब्रह्मांड रो छेदन कर और अधर रे मायने आ जाओ, हैं? आ ई तो बात है, वो इस तो विमान है। जागे सब सृष्ट तन माही, छाय उमाव हुए रंक राजा। फिरे दुआही केवे महाराजा। अरे एक पक्षी रेवे पक्षी, जो विचरण करे आकाश रे मायने, उणने हमाव पंछी केवे, हमाव पंछी। हैं? उणी छाया रे मायने वो गुण है, उणी छाया कोई भी नर नारी रे माथे पड़ जावे, उण शरीर उणने राजा रहणो पड़े, उणा मायने गुण है वो। उणने नर नारिया ने वो शरीर हुई, दूसरा शरीर भी बाहर नहीं जोवे तो आगले जन्म में नहीं, उण शरीर तक ही उणने राजा रहणी पड़े है। इणी तरह वो हमाव पंछी री तरह है। सतगुरु जी महाराज री सत्ता जिणे ऊपरे आ जावे, उण शरीर द्वारा ही मोक्ष पद री प्राप्ति रेवे, दूसरो शरीर धारण नहीं करनो पड़े। ऐसो जबरदस्त इणा मायने पराक्रम है। के छाय हुमावे हुए रंक राजा, फिरे दुआही केवे महाराजा। सतगुरु ससा शीश यूं लेवे। इणी तरह सतगुरु जी महाराज री सत्ता है। और कोई भी शिष्य इणने धारण करे, साध साध सब जुग सेवे, जितनी भी साधना करने वाला साध, जुगान जुगूं आ साधना करता आ रिया है, हैं? के सतगुरु सता जीव यूं जागे। इणी तरह सतगुरु जी मता सता, वो जीव जागृत रह जावे, जीव जागृत रह जावे। चमक पत्थर लोहा उड़ लागे। देखो पराक्रम बतावे महाराज, हर वस्तु रो पराक्रम। चमक पत्थर रेवे, चमक रेवे, पत्थर रेवे। अबे तो माचिसां आयगी, कोई टेम रे मायने माचिसां कोनी ही, एक पत्थर आवतो और एक चकमक बणावता, उणो रगड़को लगाए, उणो मायने अगन पैदा कर देता। कई सो ना महाराज? करता पहली। तो कई से केवे महाराज के चमक पत्थर लोहा उड़ लागे, आ सुण सता गुरां के माही, जड़ पसवा चेतन होई जाई। आ सता किणा मायने है? सतगुरु जी महाराज रे मायने आ सता है। अरे जड़ रे समान, पशु रे समान रेवे है प्राणी, उणने भी जागृति आ जावे, चेतना आ जावे। तो ई वास्ते उणा मायने भी आ सतगुरु जी महाराज री सता रो पराक्रम आ जावे। सांस उसाट रटे नित साही, सतगुरु सता सेज सिख लेवे। सेज सेज रे मायने पचाई रो काम कोनी। कोई जल में एक पग रे पास खड़ो रह जावे, कोई अग्नि रे पाखती रे मायने लगाई दे चारों तरफ, या एक पग रे पास खड़ो रहने ऊंचो हाथ कर देवे, तो महाराज केवे आ साधना वो तो पचाई है। महाराज के म्हारो ज्ञान, वो तो सेज सता रो ज्ञान है। सतगुरु सता शेष शिष लेवे, शेष रे मांय। के अरध उरध बिच रामत खेले, अरध और बिच रामत खेले, रमे, रमे, रमण करे, कीकर करे? जिण तरह कोई ने टाबर ने कुणकुणियो दे देवे, वो कुणकुणियो रमे के किशनदास जी महाराज लिखियो नी, राम भजन रो कुणकुणियो म्हारा सतगुरु म्हाने खूब दियो, हरि रे भजन रो कुणकुणियो। कुणकुणियो कुण देवे? सतगुरु जी महाराज भेद बतावे, कुणकुणियो है भाई, इण कुणकुणिया ने इण हूँ रमो, इण राम राम ने रमण करो, इण साथे रमो, भेद है वो भाई। के अरध उरध बिच रामत खेले, इमें रमे, सांस उसांस साथे सिमरन करे भाई। के सांस उसांस रटे नित साईं, निर्मल नैण खुले घट मांई। इणो रमण करे, रटे नित साईं, उण साईं ने, उण परमात्मा ने, निर्मल नैण खुले घट मांई। एण में नहीं, एण में नहीं, निर्मल नैण अंदर मायने खुल जावे। यां नैणां नहीं देखे अजब अनोपम चैन, सुखराम सूरत सूं देख कर अब भाखत हूँ बैण। फिर बाद में सूरत ने काट दी। अरे सुरत निरत मन सूं सो न्यारा, चित्त समझ सूं जाण। अरे बुध सो अकल श्वास दम आगे, संतां करो पिछाण। अरे रड़ंकार धुन तन में उठे, सुणे अनाहद जोय, वां सूं ही सत शब्द है न्यारा, संतां कह्या लखे नहीं कोय। संतां कह्या पत नहीं आवे ओ संतां, कह्या पत नहीं आवे। अरे कृपा करे सतगुरु जी, जब सिसका बन जावे। श्वासा बिना पवन बिना पीवण, जां निज मन मन नहीं कोई। अरे सुरत निरत नहीं चित चेतन, वा वस्तु अमोलक होई। ओ भेद कुण देवे? ओ भेद देवे सतगुरु जी महाराज। सतगुरु जी महाराज इसो भेद देवे। के ऊगा सूर भया उजियारा, भरम करम मेट्या अंधियारा। एड़ो सूर्य उग जावे अंदरे मायने। एक सूर्य अतरो रो है, पूरी पृथ्वी रो अंधकार ने मिटाई देवे है। म्हारी नगरी में भयो रे प्रकाश, भलाई सूरज उगियो। म्हारी नगरी में भयो रे प्रकाश, भलाई सूरज उगियो। बिन डाली एक पेड़ दरसियो, नहीं रे डाल नहीं पान। बिन धरणी एक पेड़ दरसियो, नहीं रे डाल नहीं पान। जामें रम रयो असल तिरलोकी रो नाथ, भलाई सूरज उगियो। म्हारी नगरी में भयो रे प्रकाश, भलाई सूरज उगियो। जुगानुजुग रो अंधकार है, अज्ञान रूपी अंधकार, उणे सबां ने मेट देवे, ऐसी सतगुरु जी महाराज री सत्ता है, ऐसो पराक्रम सत शब्द रे मायने है। तो महाराज कांई फरमावे के ऊगा सूर भया उजियारा, भरम करम मेट्या अंधियारा। जित्ता भी भरम हा, जित्ता भी करम हा, जित्तो भी अंधकार हो, वो सूर्य उगणा सूं सब अंधकार खत्म रह जावे। बोर हूँ तिमिर न व्यापे कोई, फिर अंधकार में नहीं जावे। अज्ञान रूपी अंधकार में वो प्राणी नहीं जावे। झिगमिग जोत उदे घट होई, ज्यों मुख दीसे दर्पण माही। अरे काच रे मुंडा के देखां जायने, अपनो मुंडो कैसो दिखे है, इणी तरह अरस परस सेवक हर साईं। अरस और परस रह जावे, सेवक और साईं, परमात्मा और जो भक्ति करने वालो है, अरस परस रह जावे, उणो अनुभव करे, आत्म चेतन उणो अनुभव करे, अरस परस रह जावे। तो महाराज फरमावे है, दिल ही में सायब दीदारा, कोटक भाण हुआ उजियारा। दिल रे मायने, इण दिल रे मायने, दिल ही में सायब दीदारा, और उण परमात्मा रा दर्शन रह जावे, दीदार, उणो भेटो रह जावे, मिलनो रह जावे। कोटक भाण, एक भाण नहीं, अनेकों भाण इण मायने जागृत हो जावे, उदय हो जावे। कोटक भाण हुआ उजियारा। अबे आज आरती रो टेम है, इणो आगे आरती बोलां, बधावा बोलां, फिर सबा ने राम राम मानजो, अपने अपने घरे जावांगा। राम राम सा, घर तो वो है, जावणो तो उण घरे ही है, पण अठे हाल फिलहाल तो अठे जावणो।